मां सम्झां थो असां वटि जेको असांजो साईं राशिद ऐं ताज जेको वेठा आहिनि उन्हनि जी सुञाणप ई जेका आहे वॾे खां वॾी जेका ॾात आहे उन्हनि जी उहा शाइरी आहे। मां सिर्फ़ु टाइम खे मद्देनज़र रखंदे हिन किताब जे लेखक नजम सुरे जे बाबति असांजे दोस्त इदरीस जतोई जिन पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो आहे उहे लिखत में लफ़्ज़ जेके ॾिना अथसि मां उहे पढ़ां थो जेके ॾाढा मौज़ून ऐं मुनासिब आहिनि जेका उहे हीअ आहिनि। नजम सुरियो सिंध जे उन्हनि नौजवान शाइरनि मंझां हिकु आहे जिन सिंधी शाइरी खे जिदत जे राह ते हली अॻिते वधायो आहे ऐं उन्हनि रवायत सां पंहिंजो रिश्तो क़ाइमु रखियो आहे। उन करे चई सघिजे थो त नजम जी शाइरीअ रवायत ऐं जिदत जो बहितरीनु संगम आहे। मूं नजम सुरे खे मोरे जे सिंधियत जी संगत जे गजाणनि में वायूं काफ़ियूं ऐं बेत पढ़ंदे ॿुधो, पर अॼु नजम जे गज़लनि जो किताब ॾिसी उहो अहसासु मन में जागे थो त नजम गज़ल ॾाढा सुठा लिखिया आहिनि। नजम जे गज़लनि में सादगी जो हुस्न मौजूदु आहे, उहे आम फ़ाम आहिनि, उन्हनि में हक़ीक़त पसंदी जो इज़हार आहे, उहे पंहिंजे रूह में जदीद सिंधी गज़ल जो नमूनो आहिनि। सिंधी गज़ल में जेको जदीद सिंधी शाइरनि शेख अयाज़, राशिद मोराई, अब्दुल हकीम अरशद, इमदाद हुसैनी, ज़ुल्फ़कार राशिदी, तनवीर अब्बासी, अयाज़ गुल ऐं ॿियनि नौजवान शाइरनि जेको इनकलाब आंदो, नजम जो गज़ल उनजो तसलसल आहे ऐं उनखे पंहिंजी सुञाणप आहे। मुंहिंजी तमन्ना आहे त नजम शाइरी कंदो रहे ऐं सिंधी ॿोलीअ जे झोलीअ में अहिड़नि ख़ूबसूरत ख़्यालनि वारा किताब विझंदो रहे जीअं हुनजो हुस्न सदा क़ाइमु रहे। इदरीस जतोई हीअ असांजो दोस्त मोहतरम इदरीस जतोई साहब जेके पाण ताज़ो महफ़िल में आया आहिनि। रखियल मोराई अमन सोलवी मां खेनि भलेकार चाहियां थो त नजम जे बाबति जेके बि दोस्तनि जा हिन किताब में राया आहिनि या ख़ासि तौर ते महाग जेको असद लिखियो आहे उन में हिकिड़ी ॾाढी भली ॻाल्हि कई अथसि त 1947 जे विरहाङे खां पोइ जेका आबादी जी जेका मुंतकिली थी उन में सिंधी अदब खे वॾो हाञो रसियो ऐं उन खां पोइ इहो ख़्यालु भरिजणु तमामु ॾुखियो हो जेको अॼु ॾींहुं ताईं सिंधी अदब में जेको शाइरी या ॿी जेका नसर आहे उहे जेके दोस्त जेके जाखोरींदा रहनि था उन्हनि जो वॾो हिकिड़ो कंट्रीब्यूशन आहे। जीअं इदरीस पंहिंजा कमेंट्स में चयो नजम जो जनम जेको आहे उहो 1967 ऐं 68 जो दौरु आहे, यानी इहो सिंध जे मथां वञण जो दौरु आहे। ऐं वरी ही दोस्त अदबी महफ़िल ऐं मेड़ाकनि में 85 धारे असद लिखियो माग में त 85 धारे जेको आहे हिन अदब जी शुरूआति कई असां सां गॾिजी जेको आहे ऐं 85 जो ख़ुदि अहिड़ो दौरु आहे जेको 83 ऐं 85 MRD तारीख़ जे असरात आहे सिंध जे मथां। यकीनन हिन जी शाइरीअ में इहे सभई शयूं शामिल आहिनि। मां सम्झां थो त ॿिया जेके पोइते दोस्त आहिनि उहे हिन जी शाइरीअ ते भरपूर ॻाल्हाईंदा ऐं बाक़ी नजम पंहिंजी ज़ात में हिकिड़ो तमामु सुठो भलो इंसानु आहे, भलो दोस्त आहे। असांजी दुआ आहे त सिंधी शाइरी जो सफ़र जेको आहे उहो जारी रहे।